لوگ کہتے تھے پاک فوج اپنا کام نہیں کرتی، آج ان سے سوال کیا جائے کہ فوج نے اپنا کام کیا یا نہیں؟ کیا آج آپ انہیں ذمہ دار نہیں ٹھہرائیں گے؟ ڈی جی آئی ایس پی آر لیفٹیننٹ جنرل احمد شریف چودھری کا طلبہ سے خطاب، کہا ہم آنے والی نسلیں ملک کی حفاظت سے پیچھے نہیں ہٹیں گی۔ طلبہ کو دشمن کے ناپاک عزائم سے آگاہ کرتے ہوئے متحد رہنے کی تلقین۔ ایرانی نیوز ایجنسی سے انٹرویو میں کہا ہمیں اس بات کا ادراک ہونا چاہیے کہ خطے میں کچھ قوتیں بیرونی عناصر کی مدد سے برادر ممالک کے درمیان غلط فہمیاں اور انتشار پیدا کرنے کی کوشش کر رہی ہیں۔ پاکستانی عوام اپنی بہادر افواج کو قومی عزت و وقار کا اصل نگہبان سمجھتے ہیں۔ صدر زرداری کا گجرانوالہ چھاؤنی کا دورہ، آرمی چیف عاصم منیر اور کور کمانڈر گجرانوالہ نے صدر کا استقبال کیا۔ آئی ایس پی آر کے مطابق صدر مملکت نے معرکہ حق میں کامیابی پر مسلح افواج کی پیشہ ورانہ مہارت کی تعریف کی۔ انہوں نے مادر وطن کے دفاع میں اپنی جانوں کا نذرانہ پیش کرنے والے فوجی اور سویلین شہداء کو زبردست خراج عقیدت پیش کرتے ہوئے کہا کہ ان کی قربانیاں ایک مقدس امانت اور پائیدار قومی فخر کا ذریعہ ہے۔ بھارت کے جنگی جنون نے خطے کے امن و سلامتی کو داؤ پر لگا دیا۔ پاکستان کی بہادر فورسز نے عالمی سطح پر پاکستان کا سر فخر سے بلند کر دیا۔ پاک فضائیہ نے بھارت کے غرور اور گھمنڈ کو گھر بیٹھے خاک میں ملا دیا۔ وزیر اعظم شہباز شریف سے ملاقات میں نون لیگی صدر نواز شریف کا کہنا تھا کہ افواج پاکستان اور قوم نے یہ جنگ لڑی، اس کی مثال کہیں نہیں ملتی۔ عوام کی ثابت قدمی ملک کی عسکری تاریخ کا ایک فیصلہ کن باب بن چکی۔ نواز شریف کا عرفان صدیقی سے ملاقات میں کہنا تھا کہ سیاسی تقسیم بھلا کر قومی سلامتی کے لیے ایک آواز میں بولنا خوش آئند۔ پارلیمنٹ نے مثبت اور توانا کردار ادا کیا۔ پاکستان اور بھارت کوئی عام ممالک نہیں، بڑی ایٹمی طاقتیں ہیں، نظر انداز نہیں کر سکتے۔ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کہتے ہیں کہ عدلے کا بدلہ ہو رہا تھا، میزائل داغے جا رہے تھے، نفرت عروج پر تھی، دونوں ممالک غصے میں تھے۔ صورتحال اس نہج پر پہنچ چکی تھی کہ نیوکلیئر جنگ کسی بھی لمحے چھڑ سکتی تھی۔ خوشی ہے کہ امریکہ کی مداخلت سے معاملہ سنبھل گیا، ہم دشمنیاں ختم کرنے اور امن قائم کرنے کے لیے تجارت کو ایک ذریعہ بنا رہے ہیں۔ امریکی ٹی وی کو انٹرویو میں ٹرمپ کا پاکستانیوں کی ذہانت اور شاندار اشیاء تیار کرنے کی صلاحیتوں کا برملا اعتراف پاکستانیوں کو ذہین قرار دیا۔ امریکہ کے ساتھ مل کر بھارت اور پاکستان کے درمیان جنگ بندی برقرار رکھنے کے لیے کام کر رہے ہیں۔ برطانوی وزیر خارجہ ڈیوڈ لیمی کہتے ہیں برطانیہ پاکستان کے ساتھ دہشت گردی کے خلاف کام کرتا رہے گا کیونکہ یہ پاکستان، اس کے لوگوں اور یقینی طور پر اس علاقے پر ایک خوفناک داغ ہے۔ وزیر داخلہ محسن نقوی سے ملاقات میں پاک برطانیہ تعلقات، باہمی تعاون اور ترقیاتی شراکت داری پر گفتگو۔ وزیر داخلہ نے کہا کہ پاکستان دہشت گردی کے خلاف جنگ میں آہنی دیوار کی طرح کھڑا ہے۔ بھارت کو عالمی سطح پر ایک اور شکست، نیو یارک ٹائمز نے آپریشن بنیاد مرصوص کو پاک فوج کی بڑی کامیابی قرار دے دیا۔ رپورٹ کے مطابق پاکستان طویل عرصے سے بحرانوں میں گھرا ہوا تھا، مگر بھارت کے خلاف بڑی فوجی فتح نے حالات بدل دیے، عوامی جذبات میں مثبت تبدیلی آئی ہے، ریلیاں نکالی گئیں اور مسلح افواج کا وقار مزید بلند ہوا۔ رپورٹ میں کہا گیا کہ پاکستان نے ثابت کیا کہ وہ ناکام نہیں بلکہ ایک مضبوط قوت ہے۔ بھارتی لڑاکا طیاروں کو زمین بوس کر کے سب کو حیران کر دیا۔ دوبارہ کوشش کی گئی تو پہلے سے زیادہ کرارا جواب جو ہے ان کو ملے۔ میں اپنی افواج کو مبارکباد پیش کرتا ہوں، لیکن جس طرح ہماری قیادت اس وقت جذبہ ایمانی سے سرشار تھی، اس کی مثال جو ہے ماضی میں نہیں ملتی، اور دشمن جو ہے ہماری مشرقی سرحد کے اس پار بیٹھ کے زخم چاٹ رہا ہے۔ انشاءاللہ تعالیٰ جلدی مغربی سرحد پہ وہ اسی طرح زخم چاٹ رہے ہوں گے۔ بھارت نے دوبارہ حرکت کی تو پہلے سے زیادہ طاقت پر جواب دیا جائے گا۔ وزیر دفاع خواجہ آصف نے دشمن کو خبردار کر دیا، کہتے ہیں بھارت ہم پر حملے کے لیے بڑے بڑے جہاز لے کر آیا جنہیں ہماری افواج نے پتنگوں کی طرح کاٹ کر رکھ دیا۔ مودی اس وقت اپنے زخم چاٹ رہا ہے۔ ہم نے بھارت کو مشرقی سرحدوں پر شکست دی ہے، مغربی محاذ پر کامیاب ہوں گے، ملک کے دفاع کے لیے جس حد تک بھی جانا پڑا جائیں گے۔ حکومت اپنی افواج کے شانہ بشانہ کھڑی ہے، قومی وحدت میں جو دراریں نظر آنی تھی وہ اتحاد میں بدل چکی ہیں۔
भारत की आबी जारहियत खित्ते के अमन से छेड़छाड़ से बाज नहीं आया। दरियाए चनाब पर नहर को 60 से 120 किलोमीटर तक ले जाने का मंसूबा। दरियाए चनाब का पानी ब्यास और फिर दरियाए गंगा में मुंतकिल करने का मंसूबा भी ज़ेर गौर। हिमाचल में चस्पा के मकाम पर डैम बनाने का भी मंसूबा। पाकिस्तान का भारत के इक़दाम पर शदीद तहफ़्फ़ुज़ात का इजहार। दफ्तर ख़ारजा ने कहा, पानी के बहाव को रोकना या मोड़ना ऐलान जंग तस्वुर होगा। पाकिस्तान को बैनुल पार्लिमानी सिफारतकारी में बड़ी कामयाबी मिली। इस्लामी ममालिक की पार्लिमानी तंजीम ने भारत के खिलाफ 3 करारदादें मंजूर कर ली। इंडोनेशिया के दारुल-हुकूमत जकार्ता में होने वाले इजलास में मकबूजा कश्मीर में भारतीय मजालिम, खवातीन और बच्चों की हालत इज़हार और मजहबी मकामात की बेहुरमती की मजम्मत की गई। एलामिया जकार्ता में कहा गया है कि मसला कश्मीर अक़वाम मुत्तहिदा की करारदादों और कश्मीरी अवाम की ख्वाहिशात के मुताबिक हल होना चाहिए। पाकिस्तान के हाथों हर मुहाज पर शिकस्त के बाद भारतीय हुकूमत अपनी साख बचाने के लिए हाथ पांव मारने लगी। मोदी का सिफारती सतह पर अपने साख की बहाली के लिए अरकान पार्लियामेंट को दुनिया भर में भेजने का फैसला। भारतीय मीडिया का कहना है कि अरकान पार्लियामेंट के 8 ग्रुप 21 मई से भारत, अमेरिका, बरतानिया, जनूबी अफ्रीका, यूरोप, रूस और जापान समेत दीगर मुल्कों में जाएंगे। ये वफूद ऑपरेशन सिंदूर से मुतालिक आगाही देंगे और अपनी हुकूमत का नुक्ता नज़र वाज़े करने के लिए कोशिश करेंगे। पाकिस्तान की हिमायत क्यों की? भारत ने तुर्की से तिजारती और तालीमी रवाबत मुअत्तल कर दिए। भारतीय वज़ारत ख़ारजा के मुताबिक फैसला पाक भारत कशीदगी के दौरान तुर्की की पाकिस्तान की गैर मशरूत हिमायत के तनाजुर में किया गया। बयान में कहा गया कि जो ममालिक भारत की खुद मुख्तारी पर सवाल उठाते हैं उनसे रवाबित पर नज़रसानी भारतीय हुकूमत की पॉलिसी का हिस्सा है। एबट म्यूजिक स्टूडियो का यौम तशक्कुर पर जबरदस्त ख़ालिद तहसीन, मिली नग़्मे दिल दिल पाकिस्तान का इंस्ट्रूमेंटल कवर जारी। बैनुल-अक़वामी ऑर्केस्ट्रा ने वाइटल साइंस के मशहूर नग़्मे को नए अंदाज में पेश किया। सूरज जमीन पर उतर आया। कराची, लाहौर समेत मुल्क के बेशतर इलाकों में मौसम इंतहाई गर्म। शदीद गर्मी ने शहरियों को बेहाल कर दिया। कराची में पारा 35 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड। लाहौर में दर्ज हरारत 42 डिग्री को छू गया। मुल्तान, भक्कड़, लिया समेत वस्ती पंजाब में भी शदीद गर्मी। KPK के मैदानी इलाकों में भी सूरज कहर ढाने लगा। HPL PSL के बकिया मैचेस का आज से आगाज। कराची किंग्स और पेशावर ज़ल्मी की टीमें रावलपिंडी में मद्दे मुकाबिल। पेशावर ज़ल्मी की दावत पर कराची किंग्स की बैटिंग। मैच से कबल पाक फौज को खराज तहसीन। ग्राउंड में शानदार आतिशबाजी का मुजाहरा। चेयरमैन PCB मोहसिन नकवी भी ग्राउंड में मौजूद। दोनों टीमें जीत के लिए पुराज़्म। लाहौर करंदस की टीम अपना आखिरी राउंड मैच कल पेशावर ज़ल्मी के खिलाफ खेलेगी। पानी PTI के खिलाफ 10 अरब हर्जाने का केस। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की वीडियो लिंक के जरिए अदालत में पेशी। एडवोकेट मियां मोहम्मद हुसैन ने वज़ीर-ए-आज़म पर जरह की। शहबाज शरीफ ने कहा, दुरुस्त है एंकर के बानी को सवाल नंबर 2 में ऑफर के वक्त मेरे नाम का जिक्र नहीं। ये भी दुरुस्त है कि एंकर के सवाल में भी बानी ने मेरी बात नहीं की। समाअत 24 मई तक मुलतवी। इस्लामाबाद हाई कोर्ट में एक और बेंच तब्दीली पर नया तनाज़ा खड़ा हो गया। सेक्टर E11 जमीन खुर्द बुर्द नैब केस बेंच तब्दीली पर डिवीजन बेंच का अहम हुक्म आ गया। जस्टिस मोहसिन अख्तर कियानी और जस्टिस सरदार एजाज इसाक के बेंच में केस मुकर्रर किया जाए। डिवीजनल बेंच का हुक्म 2 रुकनी बेंच के ऑर्डर के बाद कायम मुकाम चीफ जस्टिस की हिदायत पर नया जजेस रोस्टर जारी। नए जजेस ड्यूटी रोस्टर में जस्टिस मोहसिन अख्तर कियानी का डिवीजन बेंच ही खत्म कर दिया गया। मखसूस नशिस्तों का केस। सुन्नी इत्तेहाद काउंसिल ने 11 रुकनी बेंच पर एतराज़ उठा दिया। नजरियाती दरख्वास्तों पर समाअत के लिए नया बेंच तश्कील देने की इस्तदा। जस्टिस मंसूर की सरबराही में 13 रुकनी नया बेंच तश्कील दिया जाए। समाअत के लिए तश्कील बेंच में फैसला देने वाले जजेस को शामिल नहीं किया गया। अदालती रूल्स के मुताबिक फैसला देने वाला बेंच नजरसानी पर समाअत कर सकता है। जस्टिस आयशा, जस्टिस अकील को निकाल कर नया 11 रुकनी बेंच नजरसानी नहीं सुन सकता। दरख्वास्त में मौक़िफ़। 5 अक्टूबर को जलाओ, घेराव और तशद्दुद के 3 मुकदमात। अलीमा खान और उज़्मा खान की अबूरी ज़मानतों में 30 मई तक तौसी। अलीमा खान की बैरून मुल्क जाने के लिए इजाज़त की दरख्वास्त खारिज। दौरान समाअत सरकारी प्रोसिक्यूटर की अलीमा खान की दरख्वास्त की मुखालिफत। 8 फरवरी को एहतजाज के मुकदमे में आलिया हमजा की अबूरी ज़मानत में 26 मई तक तौसी। लाहौर ATC ने पुलिस से आइंदा समाअत पर रिपोर्ट तलब कर ली।
मालाकंड में पहाड़ी सिलसिले के जंगलात में लगी आग बेकाबू, फायर फाइटर गुज़श्ता 5 दिनों से मुसलसल आग बुझाने में मसरूफ। रेस्क्यू ज़राए के मुताबिक आग तेज हवा से सूखे पत्तों और घास की वजह से तेजी से फैल रही है। दुश्वार गुजार रास्तों के बायस ऑपरेशन में मुश्किलात का सामना है। ईरानी सुप्रीम लीडर खामेनाई ने ट्रंप के बयानात खुद उनके और अमरीकी कौम के लिए बायस शर्म करार दे दिए। असातिज़ा और तलबा के इज्तिमा से खिताब में खामेनाई ने कहा, ट्रंप के बाज़ बयानात इस कदर पस्त हैं कि वो जवाब देने के काबिल ही नहीं। अवामी इस्तिकामत के नतीजे में अमरीका को खित्ते से निकलना पड़ेगा। अमरीकी रियासत मैसूरी और केंटकी में तूफानी बगोलों ने तबाही मचा दी। 21 अफराद हलाक, दर्जनों जख्मी, सैकड़ों मकानात तबाह, दरख्त जड़ से उखड़ गए। 1 लाख से ज़ायद अफराद बिजली से महरूम। इलिनॉय में टॉर्नेडो इमरजेंसी नाफिज। ओहायो, टेनेसी, कैरोलिना, न्यूयॉर्क और वाशिंगटन डीसी में हाई अलर्ट। पाकिस्तान समेत दुनिया भर में ब्लड प्रेशर के मर्ज से आगाही का दिन आज मनाया जा रहा है। पाकिस्तान की 50% आबादी इस खामोश कातिल का शिकार। नौजवान भी तेज़ी से इस मर्ज की लपेट में आ रहे हैं। माहिरीन कहते हैं कि वर्जिश की मामूली से और 8 घंटे की नींद न सिर्फ बुलंद फिशार खून बल्कि दीगर कई बीमारियों से भी महफूज रख सकती है। और बड़ी ईद की बड़ी तैयारियां। मुल्क भर की मवेशी मंडियों में खरीदारों का रश। कराची की नॉर्दर्न बाईपास मवेशी मंडी में अंग्रेज बछड़ों की धूम। 23 और 16 मन वजनी अंग्रेज भाइयों के नाज और नखरे भी आसमान पर। दूध मक्खन के बगैर खाना खाने से इनकारी। कीमत 75 लाख रुपए।